सैया हमर सब्जी बेचेला। 10 रुपया प्याज ले लो, धनिया मिर्चा आज ले लो, लेला ए भौजी तोहर देवर आइल बा, लेला लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचेला। लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचेला। रुपया से भरल हवे बड़की टोकरिया, फेल हो गई सरकारी नौकरिया। रुपया से भरल हवे बड़की टोकरिया, फेल हो गई सरकारी नौकरिया। गेहूँ भी लहगे या चावल भी लहगे, बाकी उधार के नला साला गहगे। गेहूँ भी लहगे या चावल भी लहगे, बाकी उधार के नला साला गहगे। एक दिनवा में 10 गौवा के जजमानी रोजे करेला। लॉकडाउन में राजा हमर सब्जी बेचेला। आलू ले लो, प्याज ले लो, धनिया मिर्चा आज ले लो, लेला ए भौजी, लेला ए भौजी। लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचेला। लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचेला। मिशन जी के उठाई के ले जा, देख पड़ोसी के फाटे करे जा। मिशन जी के उठाई के ले जा, हरदम हर नवा मोरे अंदर करावे। 112 पर फोन लगावे, हरदम हर नवा मोरे अंदर करावे। 112 पर फोन लगावे। हवे भटारे मोर पक्का खिलाड़ी, पुलिस पर पैसा फेंकेला। लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचेला। 10 रुपया प्याज ले लो, धनिया मिर्चा आज ले लो, लेला ए भौजी तोहर देवर आइल बा, लेला लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचेला। लॉकडाउन में सैया हमर सब्जी बेचे।